ये देखें जी, ये आल्टो आई है सुबह सुबह, तो अभी इसके साउंड प्रॉब्लम है, इसको साउंड की वीडियो भी लगाएंगे इस आल्टो की जी। ये इसका साउंड जो है, इसमें टिक टिक की आवाज़ है, तो इसकी आवाज़ के ऊपर काम करेंगे इंशाल्लाह। ये अली भाई की गलती है। अली भाई की गलती की वजह नाल हुण सानू दोबारा जिहड़ा ना इहदियां केमां खोलनियां पै रहीआं, इहदे टैपर ढिले आ। हुण इहनूं इदां उतों असीं इंशाल्लाह केमां खोलनियां भी आ ते दोबारा फिट भी करनियां। बहुत जो नटा काबू करके रखना भी, इधर उधर ना डिगे जाना। समझ आई? एक खास क्या रखना, जो नटा खोलने कढ़ने हैं तो जो लोड़ है वो 1 मिनट सबर कर। एक चाबी होर भी हैगी ना, एक ही चलो छोड़ नहीं है, रहन दे। छोड़ दो जान, टिलिया देखो। हाँ छोड़, पहले टिलिया का नहीं। चल नट खोल दो। एक मिनट, लगता है खुल गया जी। कितना रोक दो। हाँ और केमा खोलो बस।
ਕਿ ਮੈਂ ਦੋਵੇਂ ਬਾਹਰ ਕੱਢ ਲੈਣਾ ਸੱਜੀ ਥੋੜੀ ਜਿਹੀ ਵੱਡੀ ਗੱਲ ਸਾਡੀ ਤੇ ਪੁੱਛੀ ਦੇ ਅਮਰ ਤਾਂ ਕਰ ਉਹ ਨਹੀਂ ਯਾਰ ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ ਇਹਦਾ ਮੁਕਾਬਲਾ ਤਾਂ ਸਹੀ ਦੱਸੀ ਕਰਦੀ ਹੈ ਬਸ इतना तो क्या नंबर ਹੈ इतना भी नंबर चेक करो ਉਤਰਾ ਹੀ ਤੱਕ ਟੋਇਟਾ ਜੀ ਦੇਖੀ ਨਾ ਆਪਾਂ 44 244 244 244 छोटियाँ छोटियाँ ਐਂਡ ਵਾਲੀਆਂ ਦੋ ਵੱਡੀਆਂ ਹੋਰ ਸਾਰੀਆਂ छोटियाँ ਨੀਡੀਆਂ ਕੋਲ ਜੀ क्या हो गई ताकि जे अच्छी दी टैट ठंडी का चेक करना मैं तो गरम गरम की वैसे चेक करता हूँ मैं किचन वो तो मैंने नहीं पता मैं कि एक टैट आ इधर ना होना आ होना ते आ दो होना ਤੁਸੀਂ ਕੱਟੀ ਗੱਲਾਂ ਤਾਂ ਕੱਟੀ ਨਾਲ ਸਾਡੇ ਹੱਥ ਬੜੀ ਵੱਡੀ ਸੀ ਨਾ ਕਹਿੰਦਾ ਜੀ ਕੋਈ ਪੱਕੀ ਕੈਮਰਾ ਸਹੀ ਨਾ आई तो होगी केले गेट पर पंजाबी बहुत ही ज्यादा थे मां ਆਦੇ ਮੋਟੀ ਦਾ ਇਸ ਵਾਰ ਵਿੱਚ ਕੱਟ ਕੇ ਮੋਟਾ ਹੈ ਬਾਅਦ ਤਰ੍ਹਾਂ ਕੇ ਕਾਬਲਾ ਕਰਦੇ ਕਿ ਕੋਈ ਜਦੋਂ ਕਰ ਨੂੰ ਕੰਮ ਕਰਾਂਗੇ ਇਹਨੂੰ ਕਹਤੇ ਪੁੱਪੀ ਲਾ ਦੇ ਚਲੋ ਵਾਲੇ ਐਵੇਂ ਚਲੋ ਵਾਲੀ ਪੁੱਪੀ ਲਾ ਦੇ ਤੇ ਰਿਵਰਸ ਗੇਅਰ ਲਾਉਣਾ ਦੋ ਕੁੱਪੀਆਂ ਲਾ ਦੇ ਜਲਦੀ ਲੱਗੇਗਾ ਕਿਦਾਂ ਇੱਕੋ ਨਾਲ ਰਿਵਰਸ ਹੋ ਜੂ ਫੇਰ ਬਾਅਦ ਹਾਂ पर रिवर्स वाले पासे ला देने दूए पासे मतलब इधर रिवर्स करिए अनुमान करिए इधर रिवर्स हो जाए और ना के ਜਦੋਂ ਉਹਨੂੰ ਆਨ ਕਰੀਏ ਤੇ ਇਧਰ ਰਿਵਰਸ ਤੇ ਖੜੇ ਚ ਕਰਕੇ ਲੱਗਦਾ ਵਾ हैं ਰਿਵਰਸ आधे क्रच करके लगेगा ਵਾਪਸ ਕਿਦਾਂ ਹੋ ਜਾਵੇ ਚਲੋ ਚਲੋ ਦੀ ਕੋਈ ਗਰਾਰੀ ਲੱਗ ਜੀ ਨਾ नहीं नहीं इसको गुप्ती लग जाएगी ਕਿੱਥੇ आगे बढ़ गया रिवर्स लग गया तो मेरा अपन नहीं अपन अनुमान कर दियो ਕੋਈ ਇਹ ਬਟਨ ਇੱਥੇ ਲਾ ਕਰਦਾ ਹੈ ਇਹ ਵੀ ਵਾਲਾ ਲਾ आज दिन के रिवर्स का नाम बटन ਇਹ ਕੋਲੀ ਤੋਂ ਕੱਢ ਲਿਆ ਨਾ ਇੱਕ ਨੰਬਰ ਦਾ ਦੋ ਚ ਮਾਰੀ ਵੈਲਡਿੰਗ ਲਾ बंद है हाँ ये पंप चल गया वेवरी करने का ये पानी नहीं चलेगा तेल तेल मारो मैं पुठा बैटरी के उत्ते मारो तेल जब चलता तो
ਯਾਰ ਮੈਂ ਗ੍ਰਾਈਂਡਰ ਮੰਗਾਇਆ ਸੀ बंद कर दे भाई हैंडल पकड़ लो उसे चलो मोटर बंद कर भाई वेल्डिंग चलाओ लाल बत्ती पकती है तो ये काम चल बंद कर दो बिल्कुल बिचो पानी मूनी मारो बिचों भी देखो ना बिचों की तस्वीरें खींचो है ये जो सब कुछ हो रहा है ये जो ऐसे पड़ा है इन्हों की गैजा है 25 की 25 की जी सर
ठीक है अच्छा ओ करो इधर लो। क्या हाँ हाँ जी डैड आता है नहीं है ना चल ਇਹਦਾ ਆਇਲ ਬਹੁਤ ਗੰਦਾ ਹੈ ਮੇਰੇ ਸਾਹ ਹਨਾ ਲਾਓ ਟੱਪ ਕਰ ਲਾਓ सब करना ठीक है दादाजी ने काम ये है छोटा अपने थोड़ा काम चलो अपन 2 किलो डालने खुदा दे बंदे तो की करन रहे हैं लेकिन जी माशाल्लाह हमारी आल्टो के टैपट हो गए अभी बिल्कुल साउंडलेस हो गई जैसे नई गाड़ी होती है ना वैसे हो गई ये देखिए स्टार्ट करी अभी ये धुएं मार रही है अभी क्योंकि हमने इसका काम किया अभी ये स्टार्ट करी है बिल्कुल माशाल्लाह 100% साउंड हो गया गाड़ी का ये देखिए धुएं निकाल रही है नज़दीक तो आगे तो शॉट बनाता हूँ वहाँ निकल रहा है